आज किस खुशी में करी थी हमने शॉपिंग और उसके बाद खाई पुंडरी की फेमस फिरनी। तो जी स्वागत है आप सबका हमारे एक और नए मिनी व्लॉग में। तड़की मौसम कुछ ऐसा हो रहा था और मम्मी साफ सफाई में लग रही थी, बारिश आई थी। उसके बाद आरू ने देखो शाम के टाइम या अपनी डॉल भिगो दी थी, बोली इसने नुआऊंगी मैं। काम भी करे हमारे गेला, हेल्प भी करावे, उतना ही म्हारे या फिर बढ़ा भी देवे। ये काम है इसके, घणी शरारती होंदी जावे इब तो या कती। शाम की चाय वगैरह पी के मैंने आरू के बाल बांध दिए थे, क्योंकि गर्मी तो बहुत ज्यादा हो रही है, आप सबने बेरा है। इब हमने जाना था सूट लेने, इस करके हम हो लिए थे और यो देखो आरू ने रूस के खड़ी होगी, या नू कहती मैं अपनी ट्राई साइकिल लेकर चलूंगी, तो मम्मी ने इससे मना कर दिया। और या देखो रूस गी, मैंने इससे पूछा तो इसने मेरे ते बताया कि या बात होगी, फिर मैंने भी मना कर दिया, तो फिर या दोबारा फिर रूस गी। दिन में के पता या हमने 20 बार मनानी पड़ती होगी। फिर रास्ते में मिल गई थी हमने यो दीदी, बोली मैं आरू की वीडियो देखा करूँ, और आरू देखो कितनी ज्यादा खुश हो रही थी, जात जात करके दिखावे थी इनते। और फिर आगे जांदे हमने दिखे ये बंदर, बंदर भी कति कमाल कर रहे हैं। इनने टंकी का ढक्कन खोल रख्या और कोई इसमें नहाने लग रहा, कोई मुंह हाथ धोने लग रहा, पूरी डुबकी लगा रहे थे ये सारे जने। इनकी तो पूल पार्टी चल रही थी भैया। और आरू भी इनने देख के कति खुश हो रही थी कि बंदर बंदर नू कर रही थी। बंदरों की वजह ते आगे सरके ही नहीं थी आरू, तो मम्मी देख लो धक्के ते लेके चलण लग रही है इसने। उसके बाद हम शॉप पे पहुंच गए थे। आरू ने तो शीशा दिख गया था, या तो फिर खुद ते बात करण लग गई थी उसमें। उसके बाद फिर हमने बहुत सारे सूट देखे। आपने पता ही है सूटों में कंफ्यूजन कितना ज्यादा होवे, अपने में तो होवे ही है, जब और किसी खातर लेने हो ना उसमें ज्यादा होवे। आज हमने सूट लेने थे दीदी और खातर, क्योंकि हम रक्षाबंधन पे जावांगे ना तो तीजों का भी साथ में ही लेके जावेंगे उनका। मैंने दीदी और धोरे वीडियो कॉल भी करी, उनते भी पूछा, लेकिन उनके भी वीडियो कॉल में कुछ नहीं समझ में आया। आपने पता ही है नुए होया करे, वे भी कंफ्यूज होगी। बोली तू अपनी पसंद ते ही ले ले, तेरी पसंद कौन सा भुंडी है। इब मेरी पसंद पे बात आ गई थी, मैं और कंफ्यूज होगी। इब तो सूट जरूर पसंद आने चाहिए दीदी और ने। मम्मी और दीदी भी लगी पड़ी थी सूट देखने में, कुछ समझ ही नहीं आ रहा था। और ये देखो मन्ने तो यो सूट भी बढ़िया लगा था, सिंपल सिंपल से इन पे थ्रेड वर्क था, मन्ने प्यारे लगे थे ये सूट भी, बंदेज के भी थे। और या देखो आप सबकी आरू इब फिर रूस गी, मैंने इसने कह दिया था आराम ते बैठ जा, क्योंकि या सारी चीज उल्टी पुल्टी करण लग रही थी। सारे जने जल्दी जल्दी फॉलो करके आरू ने मना लो भाई, या रूस रही है थारे ते, थम फॉलो नहीं करदे। उसके बाद मम्मी ने ये सूट पसंद आए थे। दीदी और ते तो मैं नू पूछूं थी कि भाई पैसे भी लगावे फिर पसंद भी ना आवे, सबकी पसंद अलग अलग होवे। फाइनली हमने सूट ले लिए थे और ये देखो आरू की तो मस्ती चल रही है, इसकी नहीं रुकदी और हम चल पड़े थे घर की तरफ। सूट लेना जितना खुशी का काम है ना, उतना चैलेंजिंग काम भी है। आप सब भी नुए कंफ्यूज होया करोगे, कमेंट में बताना कौन सा सूट बढ़िया लग्या, वो भी बताना। उसके बाद फिर आ गई थी चाची। आज चाची की कोथली आई थी तो चाची यो सामान देण आई थी। आप सबके वहां भी आस पड़ोस में दिया करे के, कमेंट में यो भी बात बताना। और यो देखो ये सारी चीज थी घेवर बिस्किट, और ये है पुंडरी की फेमस फिरनी। जिस जिसने फिरनी पसंद है, पुंडरी की फेमस फिरनी, वो आ जाओ भाई पुंडरी खाने। उसके बाद मम्मी चाची और ते लाग गई थी सूट दिखाने, और यो देखो आरू तो सूट लेकर एक बाहर ही चली गई थी। बेरा नी या पेचकस गेला के पेच टाइट करण लग रही है सूट के। तो जो भी नए हो सारे जने फॉलो कर लियो। आज के व्लॉग में इतना ही, मिलेंगे कल एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय।